सर्वतपाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतश्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति सर्वत तर्वत विसर्ग उच्चारण फ लागचेस्तु सर्वत पाणि

सर्वतोक्षि शिरो मुखं महाप्राणक्षमुखं मुखं सर्वतोक्षि शिरो मुखं सर्वतश् श्रुतिमल्लोके सर्वत विसर्गोच्चारण तालव्यस्य श्रुतिमल्लोके श्रुतिमल्लो मापकना लाकी लावत्ततो श्रुतिमल्लोके सर्वतश्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति सर्वमावृत्य भ्रूमेदाघात सर्वमावृत्य तिष्ठति तिमिदाघात पक्न मूर्धन्यशाखि महाभ्राणक्षमुावत्तु तिष्ठति मूडु మూల శ్లోకానుసారము ఒకటవ చరణములోని చివరి అక్షము పొల్లు తా రెండవ చరణంలోని మొదటి అక్షము సా కలిపి సంయుక్త అక్షముగా సా అని పలుకుతూ రెండు చరణములు కలిసి పాడాలి ఇప్పుడు మూల శ్లోకానుసారము सर्वतः पाणिपादन्तत्सर्वतोक्षिशिरोमुखम् सर्वतश्रुतिमल्लोके श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति